अब हमारा संगे वो नया गीत पर भाव खाली करे अब बीच बीच में अपन लय मारत रही हो। अभिनीशा के बड़े भाई हमारे भी बड़े भाई टिंकू उपाध्याय जी की ओर से हाँ भाई आशीर्वाद मिलल। सही बात। कबो कबो उन्हें रवि भैया की तरफ से भी बड़ा आशीर्वाद आया, मनोज भैया की तरफ से भी, राहुल बर भाई, हमरो बर भाई, तहरो बर भाई बहुत बहुत धन्यवाद रवि भैया। कबो कबो हमरा से लजा लू काहे खाते तो हमारा मन करेला कि कुछ तरह खाते कहीं गीत गा के कहे ना सही कितनी कहीं भर अरे अखिया बाबू अरे गड़ा आहा। अब हम कुछ खेला करते हैं तो वो सब डिस्टर्ब मत करी ताके ना कितनी कहीं भर अरे अखिया बाबू गड़ा ले दो जब आइला तो घूंघूटा अरे गिरौल रहलू कहीं भर अखिया गड़ा ले दो कहीं भर अखिया गड़ा ले दो जब आइला तो घूंघूटा बढ़िया से तो साड़ी पहनले तर एकदम चैत नवमी वाला। सही बात। आप लाल पहने में पीला पहने दोनों शुभ होता है। तनी कहीं भर अरे अखिया गड़ा ले तनी कहीं भर अखिया गड़ा ले जब आइला तो घूंघूटा गिरल रहलू तनी कहीं भर अखिया गिरा ले तनी कहीं भर अखिया गड़ा ले जैसन सोचले रहनी पागल करे जैसन सोचले रहनी वैसन पियवा मोर सावर न गोर बाड़े जैसन सोचले रहनी वैसन पियवा मोर बाड़े सावर न गोर बाड़े हो तो थोड़ा पातर छीटा थोड़ा पातर छीटर मोट थोड़े थोड़ बहुते बिजोड़ पर जैसन सोचले रहनी वैसन पियवा मोर बाड़े सावर न गोर बाड़े हो तनी कहीं भर अखिया गड़ा ले कहीं भर अखिया नेह असर बिछावा बैठा तनी मुस्काई के कोरावा में आवा धनी नेह असर बिछावा बैठा तनी मुस्काई के कोरावा में आवो धनी। जय हो जय। विशाल भैया बहुत बहुत धन्यवाद विशाल भैया अभी नरेंद्र चाचा के प्रोग्राम में मिल रहलू जी। विशाल सिंह जी थे आप उसमें? बड़े भाई ना थे नहीं देख तोरा याद बा कुछ हो ध्यान नहीं दिए। याद रखे के चाहिए नेह नदिया में डुबकी लगा ले तो हाँ भाई सही बात। नेह नदिया में डुबकी लगा ले तो जब आइला तो मुहवा घुमौल रहलू तनी कहीं भर अखिया गड़ा ले तनी कहीं भर अखिया गड़ा ले हमरा लाज लागल
तारा प्रेम में डूबल तो रहनी, सही बात। बाकी आज मिलल बाड़ू। बड़ा दिन से ही मनवा पियासल बाटे, तनी ललसा पुरावा तरासल बाटे। मन के मितवा, मन के मितवा ये पियावा के बूझो तनी, मन के मितवा ये पियावा के बूझो तनी। जब अरे आइला तो उठावा, अरे बिजुकोल रहलू तनी कहीं भर अखियाए बाबू गड़ा ले। किस्सा वाली सुरतिया कि है मोहनी मुरातिया, कि बड़ा नीक लागेला कि है राजा जी के। सही बात। एगो होखे के चाही। हाँ एगो होई। निवेदन बा एक भैया, खाली- बताओ तनी कि वैसन जोड़ी कबो देखले नहीं होई लोग। ए तू सुनी ना, हमरा खातिर रसियन हमर नीचे बड़ी, वो रसियन का में नहीं है, जीवन भर का में है। हमारा खातिर रसियन, भारतीय, बिहारी, यूपी वाली सब नीचे बड़ी। वो लोग के काम नहीं खे, काम ओकरा से होला जेकरा भोजपुरी बुझाए। अब हम भोजपुरी में कहूँ बिगड़ी में कहिए सब हमारा खीसे न भरी। काहे खड़ा बड़ू कुछ सुने खातिर? हमार ठीक बोलो तई।